भगवान की जय। माता पार्वती शिव जी बइठे हे ना, तेमे जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाव। वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी के चंदन, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गद दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़ी जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगी। सुंदर पार्वती जाके अभिषेक करिस हे, पाँव परिस त रावण देख डारिस। रावण बड़ा राजनीतिक रिहिस। कइसे? ददा से काम नी बने, दई से बनाना हे ददा। पार्वती ल प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी, कथे खुश रह। कइसे आयस रावण? कथे का बतावं दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। एक झन तो मोला बेटी देवा देवो, त शिव जी नी कथे का? कथे वो तो खाता फुल हो गे, कथे वो। एक झन तो देवा दे। तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, तोर भगत हे वो, 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दी, जीवन ला सौंप दी, कम से कम एक झन तो बेटी दे देते। कथे, 1 लाख बेटा दे हंव, 1 लाख, एको कनी हे। कइसे? अउ बेटी मांगत हे, अब भागे में नहीं हे, खाता फुल हो गे। हेलो, वो सेटिंग हे तइसने राखव, अउ ऐंठो मैंठो मत। वो हमर हिसाब से हमन सेट करवा डारे। अउ सेट करहू, गड़बड़ होही, बिगड़ जाही सब। हमर अउ दूसरा रामायण में अंतर हे, मैं बतात हंव। हेलो। हेलो। हाँ, कोई ला वो ऐंठना उठना नहीं हे, बल्कि ये बमकत हे। हेलो। झन्नाट हे, कम कर। हेलो, क्लियर रहय, आवाज समझ आय, बइठे ते मन ला सुना तो बोलत हन ते ह, क्लियर होना चाहिए, तब वो समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवाज ल बढ़ाबे, आवाज। तुमन छी देथो ना, गड़बड़ होथे। वो ह बमकत हे। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अउ मत छीव भैया, कोनो कही तब मत छीना हे, ओकर ले घुच दे तुमन। वो बिगड़थे सब। अब बोलत रहे सूत्र बिगड़ जाथे। अब का बोलना रहिस गा, अउ माइक के पीछे पड़ गया। Hello, hello, hello. बने नहीं, हेलो हा कहा। त मुड़ी ला डोलाव, पथरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। पार्वती कथे, एक झन तो बेटी दे दे महाराज, इनी तोर चेला हे वो, 10-10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस, उसने तोर चेला कोन होही? हे नी, सब आथे ते मन नरिहर चढ़ाथे, बेल डारा ल चढ़ा दिही, दूध ल चढ़ा दिही, लेकिन ये अइसे भगत हे ते अपन सर ल चढ़ा दिही 10 घांव। एकरे सेती एकर नांव दसानन होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर पुरता ने ला वरदान दे डारे हे वो, 1 लाख बेटा अउ उपरहा मांगथे, अउ एकर खाता फुल होगे, अउ कहां के मिलही? तब तो जाके पार्वती कहे लगे, रे रावण, काय मांग, कइसने बेटी चाहिए रे, बोल। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी नहीं हे कहाथे, लेकिन माता के मन दयालुता होथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के ममता अब्बड़ हे। हव, भाई मन से काम नहीं बने, नहीं त कई झन भौजी ल जाके कहि देथे, दे दे चीज ला देते का भाई, नहीं यार, कोन ले गे त नाने नहीं, वो घर में चल दिही, देवा देन भौजी, मैं उद्दे नान दूं, दे देना, पटउआ में टंगा हे कहि। माता मन बड़ा दयालु रथे। हव, पिताजी मन इनकार करही नहीं। हव, तेला, हव, माता जी मन देवात नहीं, तक पावर। पार्वती कहे लग गे, कइसने बेटी चाहिए तेला बोल रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसने पुत्री चाहिए? रावण बड़ा ज्ञानी हे, खड़े होगे। अब पार्वती ल देख के कहे लगे, माँ, तोरेच असन बेटी। पार्वती हाँसे लगे, मोर असन दुनिया में अउ कोई नहीं हे रे, मैं एके झन वन पीस हों किहिस। पार्वती सन अउ कोन रही? एके झन पार्वती। रावण चरण ल पकड़ लिस, निवेदन करत हे, माँ, त तिही दे, तिही बन जा न वो मोर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही मोर बेटी बन जा। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे। सुंदर। पार्वती चरण में गिर गे। पार्वती जाके शिव जी ल कथे, महाराज, हे नी, रावण हा निवेदन करत हे वो, एक झन तो मोला बेटी दे दे कहिके, बेटी बन के जांव वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बन के चल देंव का? अइसे किहिस तब शिव जी कथे, वो अभी पांव परत ते में झन भुलाबे। वो अला लला कथे, अजरहा ह किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अभी पांव परत ते में झन भुलाबे। हे नी, लंका निश्चर निकर निवासा, अउ उहां कहां सज्जन कर बासा। उहां सज्जन नी पाते, सब अला लला वाला हे वो। अभी पांव परत ते में झन भुलाबे ते। किसे? कहां ते लंका म जाबे? अई निवेदन करत हे महाराज। हे नी, चाहे पापी होय, धर्मी होय, मोर दरबार में आ जाथे तेकर इच्छा ल पूरा करना पड़थे। हे नी, निवेदन करत हे, मोर चरण में गिरे हे वो। त गा। माँ तोर ममता जग मा हे महान वो। निवेदन करे लग गे। एक झन तो, हाँ, बेटी कहाथे महाराज, चल देंव वो लंका। शिव जी घुसिया गे, ते लंका चल देबे त मैं कहाँ जाहूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तहू काकरो घर नी चल देस दई। शिव जी के दिमाग खराब होगे गा, तोला मांगे ला हे, मोला थोरे मांगे ला हे। पार्वती कहे लग गे, कइसे नी मांगे हे? 10 साल होगे गांजा मांजा ल पी के भुला गे। कइसे? कोन मांगे हे कथे? शिव जी ल बताए लग गे महाराज, शिकारी अउ शिकन्नी, ब्याध अउ ब्याधनी। कइसे? अउ शिवरात्रि के दिन वो हा शिकार करे बर गे रिहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वो शिकारी ल का जाने दादा, वो बर के पेड़ होय ते, पीपर होय ते, हे नी, बेल होय, ओला का मतलब, शिकार करे से मतलब। वो बेल के रुख में चघ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल के रुख में चघे अउ धनुष बाण ताने हे गा, शिकार जो मिलही उही ल बेचहूं, अपन जीवन यापन करहूं कहि। शिवरात्रि के रात, लेकिन एको झन तो जीवाती, वो दिन शिकारे नी कर सकिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो शिकारी ला आशीर्वाद दे दे, भुला गे। शिवरात्रि के दिन हे, बेल के रुख में चघ के शिकार करत, लेकिन एको ठन तो जीव आतिस गा, शिकार करे बर आबे नी करिस। हाँ, अउ कहींच नी मिलिस त वो डारा ल टोर टोर के तरी म गिरइस। तब बेल के नीचे में शिवलिंग के स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो बेल पेड़ ह, पान ह गिरा, हे नी, शिवरात्रि के रात के बात हे, हे नी, शिव जी प्रकट होगे ददा ब्रह्म मुहूर्त में। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डमरू त्रिशूल धरे हे, शिव जी प्रकट होगे। वो शिकारी रहा ते बेर रुख ले गिर गे गा। हाँ, महाकाल प्रकट होहे ना, डंडासरा, गला म सांप हे। एती देखना, सांप निकले हे, दिल देख, बड़े जान सांप। डमरू त्रिशूल धरे हे, हाँ, डंडासरा गिर गे, हर हर महादेव कहे लग गे, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं। त मैं तो इहां शिकार करे बर आए हों गा, न तोर पूजा करे, न जल चढ़ाए, कइसे? न कहीं। कहे लगे, बेटा, शिवरात्रि के रात, अनजान में सही बेल डारा ल मोर ऊपर अर्पण कर दे, का वरदान चाहिए बोल। त मोर घर पुत्र नहीं हे महाराज। शिव जी कथे, जा, पुत्र बन के तोर घर में आहूं मैं, मैं बेटा बन के आहूं कहाथे, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर घर में पुत्र बन के मिही आ जाहूं रे, जा मोर आशीर्वाद हे। शिव जी आशीर्वाद दे दिस, अउ कतक दिन बीत गे? 10 साल। वो थोरे कहे, एदे दिन आहूं कहिके। तोर घर बेटा बन के आहूं कहे, ओकर मर्जी आही ते दिन में आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल हमन गारंटी मान ले हन, शादी बर बिहाव, शादी बर बिहाव होइस ते साल भर में लोग लइका आ जाना चाहिए। कइसे? शिव जी गारंटी नहीं देथे ते मइनसे गारंटी ले हस। साल भर में लोग लइका आ जाही, साल भर में नहीं आइस नी, तहन ओकर बहू ल ओकर सासेच गारी देथे। वो कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं कुछु, त तिही बना दान ना। कइसे? लोग लइका गारंटी का साल भर के, उसने सास ला पूजवन देख ले। भगवान का अवतार हवा, चौथा पना मई से राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के चुंदी पाकत रही तब अइसे। कइसे? देवकी कन्हैया का अवतार, छह झन ओकर भाई के मर्डर होइस तब भगवान का अवतार होइस हे। कइसे? तब भाई अतका सुकर्मी रही ते मन तो सजा भोगे हे, त ते का तोर साल भर के गारंटी का? अउ सतयुग द्वापर त्रेता म तो अब्बड़ लोग लइका बर अब्बड़ उपास रहय, जग करे। अउ अब कलयुग में लोग लइका बर जग करत हे, वो तो साल भर पूरा नहीं पात। कइसे? आई, नी आय बहिनी, तीजा पोरा एसो। कइसे? वो तो हावे कत्ते। बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के। त कम से कम अइसने भजन होथे, तेमे सहयोग करे करो। अउ अइसने में जे ढेरियाथे नहीं, त समझ जा, भगवान ओकरो बर ढेरिया देथे। ले त रे, कब नहीं आबे मोर शरण में, एक दिन तोला आना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के शरण में आबे तभे तोर बेड़ा पार होही ददा। दुनिया ल वो बना हे, तोला वो बना हे, तोर लोग लइका ल उही दिही। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। कइसे? जनम के जुवार नी आबे त बिहाव के जुवार आबे, बिहाव म नी आबे त मरे के जुवार तो पुकारबे। कइसे? हाँ, मरे के जुवार घलोक नी पुकारबे नहीं। हाँ, तब ले ते मरबे त तोर ऊपर लई छींटही ते मन चिल्लही, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। ते भले मत बोलना रे अजरहा, ते मरबे तब हमन बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राम नाम के लई ह तोर ऊपर परही। कइसे? एक झन डोकरी रहिस उसने, डोकरी, तुमन ल नी कहत भाई, तुमन गुर्री गुर्री झन देखो, इहाँ नहीं, दूसरा गांव के बात हे। एक झन डोकरी, ओकर तीन झन बेटी, बेटी बेटी, एक झन के नाम फगनी, एक झन के नाम रतनी। कइसे? हव, एक झन के नाम मंगली रहिस, तीन झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त रतनी घर वाला के नाम बैसाखू, है नी? फगनी घर वाला के नाम सोनसाय, अउ मंगली के ओकर घर वाला के नाम रामलाल। अइसे वो छोटे मंगली, है नी? त वो राम के नाम जीवन में नी लिस। अब मरे के जुवार होगे, पांचों अमृत पिया डारिन। गांव के मन कथे, डोकरी कभू राम रमाय ल नी जानिस गा। अउ मरे के जुवार तो एक घांव राम राम कहि देतिस गा। कइसे? त एक काम करो भइया, कइसे? देखे बर ओकर बेटी दमांद मन ल बलाव, ओकर सबले छोटे दमांद के नाम रामलाल, है नी? अरे वो दमांद के नाम ल ले दिही, भगवान के नाम होही। कइसे? बलाव तो। तब बड़े दमांद अउ बेटी मन पहिली आइन, रतनी अउ बैसाखू। पाँव परत हूँ दई, कथे, खुशी रह बेटी। कोन अस, मोला चिन्हथस वो? अइसे किहिस गा, त मोर नाम, हाँ, जानथस मोला? वाह, तोला नी जानहूँ बेटी, बड़े बेटी हे, ते रतनी आ, ते जाके ओकर बड़े दमांद बर ल भेजी। मोला चिन्हथस दई? कथे, तोला नी चिन्हूँ बेटा, बड़े दमांद बैसाखू तोर दाई। उहाँ ल मंझली, हाँ, बेटी अउ दमांद ल भेजी। मैं कोन ओं दई, चिन्हथस? अइसे किहिस, तोला नी चिन्हूँ बेटी, मंझली बेटी तो, तोर नाम फगनी हे। मोला दई? कथे, वाह, तोर नाम सोनसाय हे गा। अइसे किहिस गा। छोटे दमांद ल भेजो जल्दी, कम से कम नाव ल सबो बने लेथे किहिस गा। हाँ, अब छोटे ल भेज दिस। मोला चिन्हथस दई, मोला? कथे, तोला नी चिन्हों बेटी, ते तो मोर दुलौरिन बेटी हे, है नी, तोर नाम मंगली हे। मंगली किहिस, चल, चल, एला भेज, एकरे नाव रामलाल हे, एक घांव त रामलाल कही, तहन भले मर जही डोकरी कहि। भेजिस गा ओला। हाँ, जाके ओ सब झन चांव चांव करे, एला चिन्हथस ओ, एला? ओतका जुवार सबो झन चिल्ला दिन। काबर? एकर नाव लिही तर जही डोकरी हे, कम से कम धोखा में त राम के नाव लिही, अइसे कहि सबो झन किहिस गा, एला चिन्हथस ओ, एला चिन्हथस, बेरी बेरी मोला उसने चुसने कथो, एला नी जानहूँ। त कोन हे? अइसे किहिस, राम कही कहत रहिन ओमन। रामलाल कही कहिके, एला नी जानहूँ, मोर दमांद ए ते ह, त का नाव हे कथे। हे नी? ये कोन हे तेला जानथस? चिन्हथस? नी चिन्हों एला। कोन हे? मंगली के डौका तो हे कहि दिस गा। अउ मर गे डोकरी, फेर राम लाम नी किहिस। कइसे? हाँ, मंगली के डौका तो हे, नी चिन्हत हों मैं ह। अइसे किहिस अउ डोकरी पट ले मर गे, फेर राम के नामे नी लिस वो। अइसने मइनसे घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ। भगवान अतका अपन हमला सोहिला दे दे हे, उल्टा नाम घलोक जप के ते तर जात हे, त हमन तो सीधा नाम ला नी जपे सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्टा नाम जपत जग जाना, अउ वाल्मीकि भय ब्रह्म समाना, ब्रह्म समान होगे वाल्मीकि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के नाम लगा के जे देखथे, वो अमर हो जाथे। शिव जी के संदेश हे, मोला देखत हो नी, जहर ल पी देंव तभो अमर होगे। तब राम का